नमस्कार दोस्तो, स्वागत ऐ तुं'दा इस चैनल उप्पर। ते करने आं इस वीडियो गी स्टार्ट लेइयै दिशु, ओ माता रानी दा नांऽ। ते में त्यार आं, में अपना सब कुछ कम्म करियै बेह्ली आं, में सैर बी करी आई दी आं। ते हून में दिक्खना ऐ कि मेरी माता श्री ने मेरे वास्तै केह् बनाए दा ऐ। ते रोज रोज आखो ना, फिर गालां बी पौंदियां थोह्ड़ियां जेहियां। ते चलो दिक्खने आं, अज्ज कुछ आपे बनानी आं में, ते तुसें दसगी कि में केह् बना दी आं। ते कन्नै में तुसें मिलानी आं दो जने कन्नै। ते ओह् न एह्, इक दा नांऽ, एह्दा नांऽ ऐ डुग्गू ते एह्दा नांऽ ऐ बुग्गू। ते मिलो इं'दे कन्नै। तैह् च आइयै में बड़ा बोल्ली ते ओड़ेआ कि अज्ज दी न्हारी जेह्ड़ी ऐ, ओह् अपने आस्तै में आपे बनागी। ते मोआंदरियां, मिगी समझ गै निं आ दी कि में केह् बनां। ते उ'ऐ सोचा दी आं में बैठियै। में लग्गी आं कलाड़ी ते ब्रैड बनान, ते तुसें करो टाइम लैप्स गी इंजॉय। ते मेरी कलाड़ी ते कलाड़ी ब्रैड त्यार न, ते में लग्गी आं खान, ते मिलने आं थोह्ड़ी देर दे बाद। ते में जा दी आं हून बाह्वे माता दे मत्था टेकन। ते तुसें लोक बी सोचा दे होने कि एह् खाई पियै ते बाह्वे चली पेई ऐ। ते खाद्धा पीता में तां हा कि में अज्ज वैसे कैंसल कीते दा हा कि अज्ज मौसम बी थोह्ड़ा ठीक निं ऐ, मतलब बरखा ही लग्गी दी ऐ, ते चल अज्ज कैंसल करी ओड़ने आं। भैन ऐ जेह्ड़ी, ते ओह् आखा दी, "नेईं भाई नेईं, जाना गै जाना।" ते मी बड़ा फोर्स कीता ते कि चल, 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 चल। ते जाना पवा दा, केह् करना, मोआंदरियां, मना बी निं करी सकदे आं। ते चलो फिर चलचै। बाय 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 बावे। मेरी कज़न ते इसी में आखेआ हा कि अज्ज मौसम ठीक निं ऐ ते अज्ज रैह्न दिन्ने आं। ते इ'न्नै मिगी बड़ा फोर्स कीता कि नेईं, अज्ज जाना गै जाना असें। ते दिक्खो महाराज, बरखा स्टार्ट होई गेदी ऐ और अस इद्धर फसी गेदे आं, अग्गें निं जाई पा दे। एह् दिक्खो, मैडम होर इत्थै खड़ोती दियां न ते लग्गी दी मेरी फटफटी। ते बरखा थोह्ड़ी रुकी दी लग्गा दी ऐ ते असें सोचेआ कि असें निकलने आं ते मिलने आं तुसें सिद्धे बाह्वे जाइयै। ते पुज्जी गे आं बाह्वे ते साढ़ी हालत तुस दिक्खा दे गै ओ, केह् हालत होई दी ऐ बरखा कन्नै साढ़ी। ते अस जा दे हून अंदर, ते जदूं तक तुसें दस्सी पागे उदूं तक तुसें दस्सनी आं, लेकिन अंदर ते जेह्ड़ा शूट पॉसिबल निं ऐ करना। ते चलो चलचै अंदर, आओ। असें दर्शन करियै आए आं बाह्र, ते में इसी पुच्छना चांह्दी आं कि आया सोआद? मिगी ते बड़ा मजा आया। मी लब्भा दा गै मेरी शकल दा किन्ना सोआद आया मैनू। इसी आई गेआ होना ते में कुछ आखी निं सकदी आं। ते अजें असें बाह्र जा दे आं ते दिक्खने आं अग्गें कुत्थै जाना। एह् खड़ोती दी ऐ डॉली। असें अपना समान बगैरा लेई लेआ इद्धरूं ते असें निकला ने आं बाह्र। ते चलो चलने आं अग्गें। ते असें आई गे आं बाह्र पार्किंग च ते में इसी पुच्छनी आं कि कुद्धर जाना असें हून। ते सनाओ जी, कुद्धर जा रहे आं असें? में सोचेआ हून आई गै गेदे आं ते में हून इसी बोलेआ कि चल एक्वेरियम होई जन्ने आं हून असें। ते असें टिकटां लेई लेइयां न ते असें जा रहे आं एक्वेरियम। ते चलो तुसें बी कन्नै अग्गें दस्सने आं तुसेंगी अग्गें किहो जेहा व्यू ऐ। जिद्द करा दी ही कि में एह् लैना गै लैना ऐ, ते इसी फिर एह् लेई दित्ता ऐ। एह्दे बगैर एह्दा गुजारा निं होएआ। दिक्खो, हून अस जा रहे आं अंदर, ते एह्दियां बचकानी हरकतां दिक्खो, हल्ले बंद निं हो रहियां ऐ। इसी लेई ते दित्ते दा हून, ते हून इ'न्नै पूरा दिन एह्दे कन्नै गै रौह्ना ऐ। इ'यां सवेरे बड़ा सोह्ना मौसम हा, बरखा होआ दी ही, ते हून दिक्खो धुप्प ने केह् कैह्र मचाए दा, किन्नी गर्मी होई गेदी ऐ। ते एह् ऐ एह्दी अंदर जान दा रस्ता। ते चलो बड़ी जन्ने आं मछली दे मूंह च। दिशु आं। हाय बोल मैनू। हाय। तो एह् ऐ म्यूजियम, ते चलो तुसें लेई जन्ने आं अंदर। आओ, आओ। दिक्खो इद्धर। असें उद्धरों मछली दे मूंह् दा अंदर बड़े हे ते एह् मछली दी दुंब दा असें बाह्र आ रहे आं ते एह् आई गे असें बाह्र। ते तुसें थोह्ड़ा में होर क्लोज करियै दस्सनी आं कि एह् किहो जेहा लग्गा दा। ते दिक्खो तुस, एह् मछली दी दुंब ऐ। डरेओ निं ऐ, जदूं बी आगे ते जरूर आएओ। ते जि'यां तुसें मेरा मूंह् लब्भा दा कि इत्थै बड़ी ज़्यादा गर्मी होई दी ऐ। सवेरे ते में आखा दी ही बरखा साह् लै दी ही, ते इसलै धुप्प ने जान खाद्धी दी ऐ। ते बस असें जा दे आं, हून निकली गे इद्धरूं ते जा दे आं अपनी स्कूटी कोल। ते बस उद्धरूं स्कूटी लेइयै असें निकलन लगे आं। दोस्तो, असें दोनों घर पुज्जी गे आं, मसां पुज्जे आं। ते पैह्लें ते सवेरे बरखा ने जान खाद्धी दी ही, अग्गें निं कड्ढा दी ही मासा बी। ते हून धुप्प जेह्ड़ी ऐ ओह्, तौबा, में आखा दी कन्नै गै हत्थ लाई ओड़े न। चलो पुच्छने आं इसी कि इसी सोआद आई गेआ जां अजें रेही गेदा ऐ। मज़ा ते मिगी बड़ा आया, लेकिन धुप्प ने जान खाद्धी दी ही ते जिन्ना बी प्लान असें बनाए दा हा, ओह् थोह्ड़ा धुप्प दी बजह कन्नै थोह्ड़ा स्पॉइल होई गेआ। बस में इ'यो चाह्न्नी आं कि मिगी हून कोई बी घर दा कोई कम्म निं आखे ऐ, में बस शांति कन्नै सौना चाह्न्नी आं। जि'यां में दस्सेआ हा कि में हून कुतै बाह्र निं जाना, रैस्ट करनी ऐ में घर च, लेकिन मेरी किस्मत च रैस्ट निं ऐ ते मिगी आना पेआ बाह्र। मिगी मेरे भ्राऽ दा फोन आए दा हा कि स्कूटी लेइयै आ, पापा गी स्कूटी चाहिदी ऐ। ते बस उ'ऐ देन आई दी ही ते हून असें गड्डी च घर जा दे आं। ते भैया गेदी आं ते मेरा जेह्ड़ा जीभ ऐ ओह् लप्पर लप्पर करन लगी पेदी ऐ। ते में आखा नी आं कि मिगी खलाओ कुछ। ते दिक्खो हून कुछ खाने गी लब्भन लगा शायद, रुकी गड्डी। मेरी जीभ जेह्ड़ी ऐ कंट्रोल होई थोह्ड़ी नारियल पानी कन्नै, ते में जा नी आं घर, ते मिलने आं घर जाइयै। ते अज्ज दी वीडियो च बस इन्ना गै। ते अगर तुसें एह् वीडियो पसंद आई ऐ ते इसी लाइक करी ओड़ेओ, शेयर करी ओड़ेओ ते कमेंट बी करी ओड़ेओ। ते जि'नें अजें तक इस चैनल गी सब्सक्राइब निं कीता ते उस चैनल गी सब्सक्राइब बी करी ओड़ेओ। ते मिलने आं फिर अगली वीडियो च। उसले तक एह् खरी।